सारे बहन भाइयां ने हाथ जोड़कर राम राम भाई। सारे ठीक ठाक होगे, खुश होगे, मस्त होगे, स्वस्थ होगे। अर बेबे सारी बाहण बेटियां ने, बहुत सारा छोटी बड़ियां ने तो प्यार बेबे, आन की जो बराबर की है, बड़ी बहन है, उनको हाथ जोड़कर मेरा राम राम। भाई सारी ठीक ठाक होगी। आज मैं आपने सुनाऊंगी केला पूजन की जेठ में कहानी। जो केले की पूजा करे हैं भाई, पीपल में पानी डाले हुए है, केले की पूजा की जेठ में जो कही जा करे ज्येष्ठ माह में कहानी। तो बेबे एक बुढ़िया थी और उसके तीन बेटे थे। अर बेबे वा बुढ़िया बहुत गरीब थी बेचारी, अपना घर का खेती बाड़ी का काम था भाई, पूरा धंधा कर दी। बखत उठदी बेचारी नहा धो के अर तड़के बिना कुछ खाए पिए खाली पेट अपना तड़के केला सींच के आंदी भाई, पीपल सींच के आंदी, त्रिवेणी सींच के आंदी भाई, शिव जी पर जल चढ़ा के आंदी बेचारी, पूरी पूजा पाठ करया करदी बेबे वा। पूजा पाठ करया करदी तो उसका भगवान की दात सारी चीजां की मौज होगी। उसके बेटे भी नौकरी लाग गए बेबे, और उसके बेटे ब्याहे गए, घर बार पूरा बस गया। तो फिर उसके बेटे बोले, अक माँ, इब काम करण आली आगी, इब तने कोई काली नहीं, बतेरा काम कर लिया तने, तू इब अपना पूजा पाठ पे ध्यान दे, अपना आराम तै अपना केला पूज के आया कर, तड़के अपना घूमण फिरण जाया कर, आराम का ना लिया कर, अर मजे करया कर। तो वे बुढ़िया अपना शांति तै उठदी, नहांदी धोंदी, वही डेली रूटीन, वे पूजा करण खातर जांदी, केला पूजन खातर। तो भाई जांदी तो एक दिन बुढ़िया वारी आई, उसने 10, 9:30, 10 बज गए, सारी कथा कथा कह के आई, पूजा पाजा करके आई, केला सींजा, किते त्रिवेणी सींजी, किते शिवलिंग पर जल चढ़ाया, किते कथा सुनी, किते पीपल की सुनी, किते केले की सुनी। तो वे उसने 11, 10, 10:30 बज गए। आई बहू धोरे, आन के बोली, बेटी मन्ने रोटी दे दे, मन्ने भूख लाग रही है। तो बहू बोली, पड़दी मैं तो खा ली, अर बालक खा गए, अर मेरा तो इब काम करके मैं तो इब मुश्किल तै निमटी हूँ, मेरे भाई पुआं कोनी, अर वो दूसरी धोरे खा आ। गई बेचारी, फिर दूसरी धोरे जा डटी बेबे, जा डटी तो इतने उसके धोरे बैठी, बात मारी, उड़े पहुंची, उड़े उसके गैल बतलाई, अर बेबे फिर उसने रोटियां का जिक्र करया। इतना 12-1 का टाइम हो गया। बोली, बेटी, मैं तो आई थी, मन्ने भूख लाग रही है, मैं रोटी कोनी खा रही, मैं अपना पूजा पाठ करण चली गई अर मन्ने भूख लाग रही है, तू मन्ने रोटी दे दे पो के। वा बोली, इब रोटी खाने का टाइम रह रहा है, बालक स्कूल में तै आ गए, उनने खा ली, मन्ने खा ली, अर मैं तो सारा काम करके थक रही हूँ, मैं तो इब सोऊंगी, मेरे पर तो पुआं कोनी देखी वो, मैं तो पोंदी कोनी। अर उस तीसरी धोरे चली जा। वे बेचारी बुढ़िया ने उड़े भी नहीं मिली। करके मन में ला के विचार, अक हे भगवान, रोटियां की भूखी रहना पड़ेगा। देख किसा बुरा जमाना है। अर बेचारी बेबे तीसरी कन चल दी, तीसरी धोरे जाके बैठ गई। जाके बैठी तो वा तीसरी बोली, बोली, आ जा माँ, बैठ जा। सुथरी बोली वे जमा। वा भी सासू ने देख के बेबे पूजा पाठ करण आली थी, सारा घर का काम करया, बालक बच्चे नवाए, बेबे अपने स्कूल में खंदाए, अपना घर का काम करया। फिर बेबे वा त्रिवेणी सींच के आई, किते केला सींच के आई, किते बेबे प्यास्यां ने पानी प्या के आई, बेबे किते जनावरां ने दाणे गेर के आई। वा अपना पूरी पूजा पाठ करया करती, वा भी सासू ने देख के उस धर्म पर चाल पड़ी बेबे, तीसरे नंबर आली। चाल पड़ी तो बेबे वा बोली, उसने बस आन के अपनी रोटी बनाकर थाली में घाली थी। तो वा बोली, बेटी, मन्ने तो रोटी खानी है, मन्ने तो भूख लाग रही है। तो अब वो उठ के बोली, ठीक सै माँ, रोटी खानी है तो मेरी थाली में लाग रही है, और आप ये रोटी खा लो, मैं और बना लूँगी। तो बुढ़िया बोली, ना बेटी, पहले तू खा ले, तने भूख लाग रही, तने काम करया है, मैं तो उलझी थी, तू खा ले पहले। न्यू बोली, ना माँ, पहले तू खा, मैं पाछे खा लूँगी, मैं और बना लूँगी मेरी, अर मैं ही ल्याई बना के, तो आप इतना बैठ के खा लो। तो बुढ़िया ने भर पेट के खाना खाया बेबे, अर बुढ़िया ने बढ़िया बढ़िया दिल तै आशीर्वाद दिया, हे मेरी बेटी, मेरा भोला बेटा था अर भोली ए मेरी बहू थी, मैं रोज पूजा पाठ करया करदी। न्यू कहा करदी, मेरा बेटा मेरी बहू नरा काम करें, ये बड्डे तो दोनों इतने 420 हैं, अर छोटा बेटा मेरा भोला घणा है। ए भगवान, तू इसकी भी नैया पार लाइए, इसका भी बेचारा का गुजारा करवाइए। तो बेटी उस भीतरे भीतर तो खूब दुआ दी, हे भगवान, खूब बढ़िया काम चलाइए इसका, मेरी बेटी का, मेरे बेटा का। तो माँ की तो आत्मा हो है इसी ए बेबे, जिस बेटा के माड़ी ही कमी होगी तो माँ उस खातर बार बार हाथ जोड़या करे, चाहे बेटा हो लिया चाहे बेटी हो ली, उसकी आत्मा ऐसी चीज हो, माँ तो चीज ऐसी है, उसकी ओड़ की न्यारी ए मांग रहा है भगवान तै। तो बेबे वा फिर पूजा पाठ करी गई, सारे काम करे करे, तो बेबे बुढ़िया अपने स्वर्ग सिधार गई। स्वर्ग सिधार गई, अर तो वह जो बड्डी थी ना, ना स्वर्ग नहीं सिधारया बेबे, गलत होगी। तो वा बुढ़िया उसने न्यू कहण लगी, अक बेटी, रोज तू न्यू करया कर, यो तो धर्म करके आवे है, एक मटकी पानी की भर ले जाया कर, अर तू प्यास्यां ने पानी प्या दिया कर, जो भी मिले उसने अपना हाथ पानी प्या कर ठंडा ठंडा जल, बहुत बढ़िया आशीर्वाद देंगे तने। अर तू दिन रात फूल फूल फलेगी, तेरा क्याहें की भी कमी नहीं छोड़ेगा भगवान। वो दोनों जणी सुणे थी वे बडली। वो बोली, यार, इसने बताण लाग रही, कहाणी सुणाण लाग रही, हमने भी सुणा दे। वा न्यू बोली, बेबे, तम भी सुण लो, तम भी पाणी पिया करो, ठंडा मटका भर ले जाया करो, तम क्या करो। बेबे चाली गई मंदिर में तीनों जणी। अगले दिन उनने भी रीस कर ली। तो पहले बड्डी गई, बड्डी धोरे एक जणा जाके बोल्या, बेबे, मन्ने पाणी प्याइए। तो पड़दिया न्यू बोली, दे उठ उठ के कोनी प्या जा, या हांडी धरी, ल्या के धर रख्या अर पी ले, उठ के कोनी प्या जा। फेर बेबे दूसरी धोरे, बिचली धोरे गया एक जणा, ए बेबे पाणी प्याइए, पाछा पूजा करूंगा, पहले तिस लाग रही, पहले माड़ा पाणी प्या दे मन्ने। न्यू बोली, पड़दिया हांडी का हाथ ना ला दिए, मैं अपना आप प्याऊंगी, खराब पाणी हो जाएगा और भी ना पीऊंगी। अच्छा, फेर तीसरी धोरे गई, वो अपना आप ल्यो पी ल्यो पाणी, ले पी ल्यो पाणी, ले पी ल्यो पाणी, सारे ने जबरदस्ती प्यावे, थोड़ा पी ल्यो, आपकी ठंडी काया हो जाएगी, गर्मी में बीमार हो जाओगे। और पाणी से तो सब कुछ है, चाहे एक गिलास का दान पाणी का करा, वो भी आगे गंगा में जौ बोण के बराबर है। तो बेबे के करया, जब उनका तो बडलिया का तो बेबे घाटा ही घाटा आंदा गया, और उस छोटड़ी का तो भगवान की दात खूब बेल चढ़ी उसकी, और उसका सारी चीजां की मौज कर दी। मौज कर दी तो वा न्यू बोली, इसने बढ़िया आशीर्वाद दे, हमने तो देंदी कोनी। तो वा न्यू बोली, बेटी, मैं आशीर्वाद नहीं देंदी, या अपना जो करया कर्म है उसका फल लेवे है। तम कर्म करो हो अपना मतलब तै, अर या कर्म करे है दिल तै। जो दिल तै भगवान की पूजा करेगा, उसने सारे फल मिलेंगे। इसकी ढाल दिल तै सेवा करो, जब उल्टे थारा बावड़ती का फेरा हो जाएगा। मन्ने तो थारा खातर भी इतना ही प्यार है, इस खातर भी प्यार है, मन्ने कोई फर्क नहीं तीनों बहुआं में। अर तम इस्से की ढाल पूजण लाग जाओ, वे पक्षियां ने दाणे डाल्या करो, पाणी डाल्या करो, केला सिंजा करो, त्रिवेणी सिंजा करो, वे भूखा गरीब ने खाणा खुआया करो। तो जेठ माह में जितना धर्म करोगी ना, वे धी बेटी किसी की गरीब की हो, उसका दान करया करो, तो थारे भी भगवान न्यूए मौज करेगा। तो उन बहुआं ने वे सासू के पाँव पकड़ लिए अर कह्या, ए री पर म्हारे तो गलती होगी, आज तो पाछे हम यो प्रण लेवां हां, अक हम किसी की भी आत्मा नहीं दुखावांगे अर दिल तै सेवा करांगे अर दान करांगे। तो सारियां की इसी सुणी वे, तो कहो कहाणी अर पियो पाणी। पहली बड्डी बहुआं ना आई सी, किसे ने ना आई, और पाछली सब ना आई। सद्बुद्धि दे तो भगवान सुख शांति रखेगा, सद्बुद्धि देगा, और परमात्मा सारी बहू बेटियां ने बढ़िया धन दान और सब क्याहें तै लाभ दे।